रे, तो थूथर हट उड़ा राम धई। तुम क्या मेरे ऊपर हाथ उठा दो? नहीं पढ़ने आओ तो बिल्कुल नहीं पढ़ने, जाके अपने बाप से लेके आओ। और सुन लो, तुम औरन में से कौनो ज्यादा करो ना तो 3-4 महीना साल के लाने चली जाओ मायके। का हो गओ, काहे लड़वे लगी सुबह सुबह से? दद्दा, हमने इनसे पेप्सी मंगाई थी, पेप्सी नहीं लियान दे रहे हैं। तो चल ले भाग यार पेप्सी। अरे कहाँ से ले आवें दद्दा पेप्सी? चील को मूत मंगात हैं, जा कहाँ से ले आवें? का रे कह रहो? तो बाप ने कभी पी के पेप्सी, बड़ी मुँह चलाए पेप्सी, पेप्सी। बाप ने दिन रात हमें पेप्सी में कुल्ला भी हमने पेप्सी से करो, हमारी तो और नहीं पीने मुँह, वैसे भी इतनी गर्मी पड़ी, का री पियो सो और करिया हो जाओ हमें। ए, तोखां गर्मी लगती, जाके कूलर में बैठ जाती ना, सदी बैठी रहती। बाप तुम्हारा शरीर तो होगा तो खराब। देख बहू, तो रोटी तो बनाने ही पड़े, ठीक है ना? चाहे तो गर्मी लगे, चाहे जो लगवे, आई बात समझ में? मैं ना बनाऊँ रोटी वोटी, मैंने कह दी बस। ए, रोटी तो तेरे बाप खां बनाने आए तई। बाप बाप लो ना जाइयो, जा रही तुम्हारी पेप्सी, जब लो लिम्का पेप्सी ना आ जाए, वो किचन में एग्जॉस्ट पंखा ना लग जाए, जब लो ना बनाओ रोटी। अरे थक गओ रे, नान टांगे टांगे। आज मोए कंट्रोल में सो बित गई थी। ऐसा ना नहीं देत तो मुँह। कद तो 5 किलो नहीं देने, 5 किलो का ले तो। मैं सा 15 किलो ले आओ फिर। वो 5 किलो देने की बात तो मैं 15 किलो ले आओ। इतनी गर्मी होने लगी, आदमी से कहती है, "कहिए एग्जॉस्ट लगवा दो", सुना तो जो आदमी सुना तो वो जो डोकरा सुना तो का करो, मैं तो हैरान हो गई गर्मी में, घबराहट सी होने लगी। मैं तो बाहर जा रही, बाद में बनाऊँ तो रोटी पानी, पंखा की हवा में बैठो जाके। अब मैं जात लेके सो उसे केवल धोड़ा नान और बनात रोटी वोटी खावे, तना मस्त मजा आ जाए। नान तो बनाइयो। इससे सब थकू जात राम दे टांगे टांगे पूरी। मैं तो ढह जाओ। नहीं रहा भाई, हाथ पाँव धो के आओ फिर। मुँह धो गओ, बढ़िया रोटी वोटी बनी रखी हुई है, सब ला के खा रहे हैं। अब यहाँ का होए, पकौड़ा खाई मुँह फुलाए बैठी। बता दो ले, मैं इतनी दूर से काम वाम करके आ गओ, नानन ले आओ, जा है सो मुँह फुलाए बैठी। अब नहीं मोय लगत का होगा यहाँ, रोटी वोटी बनाई के नहीं बनाई है, मोय लगत इने बनाई हुई। चलो जाके पूछत हूँ। अरे, थक गओ रे। जा, जाके रोटी तो ले आ, भूख लगी बहुत तेज यार। हमने नहीं बनाई रोटी वोटी। ए, रोटी काहे नहीं बनाई सो तैने? और इतनी गर्मी लगत, कहाँ से बना लेते रोटी? देख ते यार, मजाक अजाक ना कर, बहुत तेज भूख लगी है मोय, जल्दी लेके आ रोटी। मजाक करबे तो हमारी जी जानो सो तुमसे मजाक करबी हम। अरे सो का होगो तो महारानी, रोटी काहे नहीं बनाई तैने? जाके देखो किचन में तो कितनी गर्मी लगत, 10 दिना से होगो चिल्ला चिल्ला के एग्जॉस्ट पंखा लगवा दो, लेकिन न तुम्हें सुनात न तुम्हारे बाप सुनाता। तुमने तो आके कहती रोटी नहीं बनाई, रोटी नहीं बनाई, ये तुमसे कही तो थी लगवा दो एग्जॉस्ट। ए, तोखां इतनी गर्मी लगत का उते किचन में जो रोटी नहीं बनाई है? जाओ, जाओ बनाओ, हमारे लाने भी बना ले आई जाके। अब तोए लाने मैं बनाऊं रोटी है, शर्म कर ले तनक शर्म, घर ही को काम नहीं तोसे होता है। तुमसे कही थी, तुम्हारे डोकरा से कही थी, कुछ सुना थे? तुम तो माए से आए हवा में घूम घाम को तो किचन में गो तो जब पता चला कितनी गर्मी लगा। तो ये शर्म ही नहीं है, बताओ, हवा में घूम, सुबह से गओ हमें उते कंट्रोल लेबे, यहाँ सुबह से दोपहरी हो गई, और अबे मैं आ रहा हूँ, मैं सोची चल रोटी बन गई है, रोटी खा लूँ, और जाके आके रोटी नहीं बनाई है, तो बताओ। इतनी गर्मी नहीं लगत जितनी किचन में लगत, घुस के देखो कितनी गर्मी होने लगी। ए, तोखां गर्मी लगत थी, जाके कूलर में बैठ जाती ना, सदी बैठी रहती। बाप तुम्हारा शरीर तो होगा तो खराब, चले गए थे, कहाँ चले गए थे, कूलर में बैठ जाते तो जाके हम तो। देख ते ज्यादा बापन लोगे ना तो मोट उड़ाओ राम धई में। मैं बाप के डर नहीं पड़े हम। ए, मोए तो मोए बाप के परे हो चाहे न परे, लेकिन मोए डर से जरूर परे हैं। तो वहाँ कौन जाने जो थोथरा मसक दो ना, तो टूट ही जाए जो थोथरा जा नहीं तो बाबू तो कोटा बटा दो, नहीं, नहीं, ऐसे कोटा ले भी नहीं चलोगे तो फिर खा लेती उते भटन की जरा। अरे तो बता के तो जाने आओ कि हम कहूँ जा रहे हैं कि बिना ही बताए चलो जाने आप। ए महारानी, ऐसी सो रही थी जैसे घोड़ा बेच के सो रही हो, और मोय तो आज जो लगा तो जैसे तबेला वेला सब बेच के सो रही हो। सो अब ये जगाओ सो 1.5 महीना तो हाँ जगाए में लगा पहले। तो एक आदमी बता के जात के भैया हम बाहर जा रहे तो बता के जा रहे, लेकिन नहीं तुमने तो उठाओ मोय चल दे। ए, तक कोटा खत्म हो जाते सो पहले ले लेती। हाँ, ले आए। हाँ, वो का होगा? ठीक है, तो बैठ। जा, जाके मोला रोटी लेके आ। हम नहीं जा रहे ना, हमें बनाने तुम्हारी जो रोटी मोटी ना हमसे बनाता। और किसे बने रोटी मोटी, तोसे नहीं बनाता? हम ना बना दी गर्मी में, जाओ पहले पेप्सी ले आओ, जब घबराहट सी हो रही हमें, जब सही हो जाए फिर ही बना दी, हम ना बना दी पहले। देखो तो महारानी है, पहले पेप्सी है पीने। हाँ। मैं जा वहाँ चुल्लू भर पानी में डूब के। देख, अब तोई बहुत बकवास सुन लई मैंने, ठीक है? मूड खराब न कर, जाके रोटी लेके आ। दद्दा अबे आउन चाह रओ, सो उहाँ अगर पतो चल गओ ना कि रोटी नहीं बनी है, तो ठीक है, ठीक है, मोए अलग से सुनाए बे। तो चाहे बे दद्दा आएं तुम्हारे, चाहे जो कोऊ आए, पहले पेप्सी आए, बाद में बने रोटी वोटी। तेरे बाप ने कबऊँ पी कै पेप्सी? बड़ी मुँह चलाए, पेप्सी, पेप्सी। बाप ने दिन रात हमें पेप्सी में कुल्ला भी हमने पेप्सी से करो, हमारे बाप ने इतनी पिबाई और पिया तो हमारा बाप, तुम्हारा बाप जाने जाने तो ये पेप्सी अब पी। मोए बाप ने तो थूजा हटोड़ा राम नहीं। तुम यार हमारे ऊपर हाथ उठा दो, नहीं बन जाए तो बिल्कुल नहीं बनती, जाके पहले पेप्सी लेके आओ। इन लुगाई से तो मैं राम दी तंग ही आ गओ। हाँ, ठीक है, लाओ तो, जा किचन में तो जा, रोटी बना। पेप्सी आने, पेप्सी बाद में बनने, रोटी नहीं बनाने नहीं तो हमें। भगवान, खा लाई ने प्राण। दद्दा आ जाए, सो दद्दा की तो डर पड़े ना हमें तुम्हारे। खा लाई लुगाई से तो बिल्कुल प्राण ही खा। लाओ तो महारानी, लाओ तो लाने पेप्सी। इतनी कुलच्छन लुगाई है राम दई भगवान, इतनी कुलच्छन लुगाई है। बिल्कुल न शर्म आई है कि उदन से तना मना तो टस की मस हो जाए। देखो तो उतई की उतई बैठी, उतई कैसी लगी उतई बैठी, इतनी गर्मी लग रही है। ऐसो नहीं कि तना मना किचन में जाके कि भैया आटा ही मार लेती कि चलो मैं गओ तो हाँ, लेबे तो लेता हूँ। भगवान ही हारो भैया, ई लुगाई से भगवान ही हारो, मैं का बता दूँ। मोए मैं जाती जब पेप्सी मोए में पहनने का ले, खा ले कितनी है बनत पेप्सी, पेप्सी, पेप्सी चिल्लाती। त ले जल्दी जा गिलास लेके आओ, पेप्सी पी रहे अपन दो जने पे। जा कौन सी लेके आ गए, मोए नहीं पीने जा वाली। कैसी लुगाई है जा? अरे जा ड्यू कहा ड्यू यहाँ, जो ऋतिक रोशन पी के ना, उ पारन पे कूद जात है सो, उ आर पार चलो जात। उहाँ डर लोई लगा बिल्कुल, बेई वाली पेप्सी है, जो तैं पी ले, राम दई मैं कात, चकरिया से घूमे किचन में बिल्कुल, एकदम से बिल्कुल ऐसो काम खत्म हुई है तो चुटकी में। चाहे जा ड्यू होए, चाहे जा फ्यू होए, हमें नहीं पीने जा वाली, तुम दूसरी लेके आओ, हमें नहीं जा चाहनी। ए, तब बता दे भागवान, कौन सी पीने तोखा, मैं बेई लेके आ जाऊँ। वो हमें नहीं है पता, तुम तो दूसरी लेके आओ, जाओ। लुगाई से तो मैं तंग ही आ गओ, राम दी नाक से नचारी मुँह एक पेप्सी के लाने। बता दी तो कौन सी आ? वो हमें नहीं है पता, तुम तो जाके दूसरी लेके आओ, मैं ना जा पीऊँ। अब मैं उधर जाके का कहूँगा कि कौन सी पेप्सी चाहने होंगे मोई लुगाई? कौन कहता यूं लेके नहीं हटा, जाओ, मैं यहाँ घर से दूर है, मैं नहीं पीने जा बाप। भगवान ही हारो राम दई तोसे तो मैं। मतलब तो ये ऐसा का बताऊँ मैं? हाँ, जा। हाँ, जा रहा हूँ, महारानी। इन लुगाई से राम दई मैं परेशान ही हो गओ। ना तो जा जियन देता, ना मरन देता। पेप्सी, पेप्सी चिल्लाई, मैं इतनी अच्छी पेप्सी ले आओ तो कि डर के आगे जीत हो। लेकिन महारानी जानी चाने, कौन सी चाने, मुँह नहीं पता लुगाई ये छुपी कौन सी चाने अभी यहाँ। ले ढको तो ले अब, पी ले, मैं जा। जा पीने मोखा जा तो और नहीं पिया था मैं। ए, तब महारानी चाने कौन सी है? तो वहाँ मैं हरी लेके आ, तो बानी चाने थी, अब काई लेके आ, तो जा भी नहीं चाने। कारी तो और नहीं पीने मुँह, वैसे ही इतनी गर्मी पड़ी, कारी पियो सो और करिया हो जाओ हमें। सही कह रहा है आदमी, ये औरतन में दिमाग घुटने में होत बिल्कुल, ये औरतन की। क्या बोले? ए, कछु नहीं बोली, जो बता कौन सी चाने बेई लेके आ जा रहा मैं। तुम बस सफेद वाली लेके आइयो, मिल्का वाली, हमें वही पीने। हैं? मिल्का? हाँ, वही वाली पीने मोए। जा कौन सी पेप्सी हो भैया, बताइए मिल्का। मुँह लगा। अरे भाग्यवान बा लिम्का होत लिम्का। हाँ तो चाहे मिल्का हो चाहे लिम्का हो, तुम वही लेके आइयो, हमें वही पीने। ए भगवान, मुझे लगत तो ऐसा है कि बिल्कुल घिसी दबा दे तो मैं जाए। तुम लेके आओ, जाओ। कौन सा मोए बाप ने नहीं खानी है, जाके लेके आओ, वही बने रोटी। मोए बाप ने कौन सा तो ई संग ब्याह कर दा तो। हमारी किस्मत फूटी थी। अब मैं ले आओ जा लाल वाली जोन कौन कहो जापन में स्लाइस। अब जा तो पिए ही ले है और ना पिए सो मैं फेंका करूँ यार। अब मैं पिवाई के रहा हूँ, अब मैं नहीं जा रहा, जब मिलती नहीं है लिम्का तो कहाँ से ले आऊँ मैं? आओ ले जा वाली मिली, जा पी ले अब। मैंने बोली थी ना लिम्का लेके आइयो। अरे यार, जब बा नहीं मिल रही तो मैं कहाँ से ले आऊँ? तो बाप की दुकान खुली, कहाँ से ले आऊँ मैं? गाँव से ले आओ जाके, बाप की दुकान से ना ले आओ। गाँव में एक ही दुकान है पूरन की, सबसे बड़ी दुकान। जिते से नहीं मिली तो समझो बा कहूँ नहीं मिलने पूरे गाँव भर में। मैं कछु नहीं जानत, लिम्का लेके आओ, हमें जा नहीं पीने, मैं पी हूँ तो लिम्का ही पी हूँ। तो बाप की खुली का दुकान जानो उधर से ले आऊँ मैं, बार बार लिम्का लिम्का दे पी ले। बोल लेते हो जाके। हाँ। काय रे, का तुम सुबह से लड़वे लगे? ससुर तुम्हारा कछु काम नहीं है, जब देखो जब महाभारत मचा रहा ससुर घर में। अरे दद्दा, मैं नहीं मचाए महाभारत, तुम्हारी बहू लगी है मचाए महाभारत सी। काय बहू, का हो गओ? काय लड़वे लगी सुबह सुबह से? दद्दा, हमने इनसे पेप्सी मंगाई थी, पेप्सी नहीं ले आन दे रहे हैं। ये तो चल ले भग रे पेप्सी। अरे कहाँ से ले आऊँ दद्दा पेप्सी? चील को मूत मंगाता जा, कहाँ से ले आऊँ मैं? का रे कह रहो? ए, सही तो कह रहा हूँ, लिम्का मंगा रही, लिम्का मिलत है नहीं है कहूँ दुकान पे। ससुर के गाँव में मिलत, गाँव की दुकानन पे ते मिलने का। ए दद्दा, पूरे गाँव भर में फिरे मैं, पूरी दुकानन पे, पूरन के अलावा कहूँ मिलत नहीं है। और ऊ ला नहीं मिली तो समझो कहूँ नहीं मिली, ऊपर से इने रोटी नहीं बनाई है। काय बहू, ते रोटी काय नहीं बनाई हो? हमें नहीं बनाने रोटी, गर्मी लगत तो घबराहट सी हो रही, हमने कही थी लिमका लेके आओ, ले आई नहीं है, कहाँ? और हटा 10 बजे, लिमका पीने तो मैं। हमारी यही आदत है, ज्यादा ना बोलियो तो मोरे, नहीं तो हम मायके चले जाएगी। बहू देख, तो रोटी तो बनाने ही पड़े, चाहे तो गर्मी लगे, चाहे जो लगवे, ठीक है ना? हम ना बनाबी, 10 दिना से वो चिल्लिया चिल्लिया तो किचन में एग्जॉस्ट लगवा तो सुनी कौन है हमारी? देख ले दद्दा, चील को मूत काद बिल्कुल। चील को मूत काद। एक काम तो होत नहीं है दोई बाप बेटन से। देख बहू, तो रोटी तो बनाने ही पड़े, ठीक है ना? चाहे तो गर्मी लगे, चाहे जो लगवे, आई बात समझ में? मैं ना बनाऊँ रोटी वोटी, मैंने कह दी बस। ए, रोटी तो तेरे बाप का बनाने आया था। बाप बाप लो ना जाइयो, जा रही तो भाई पेप्सी, जब लो लिमका पेप्सी ना आ जाए, वो किचन में एग्जॉस्ट पंखा ना लग जाए, जब लो ना बनाओ रोटी। और सुन लो, तुम औरन में से कोई ज्यादा करो ना तो 3-4 महीना साल मिला के चली जाओ मायके। ज्यादा बात बताई ना, काहे जान लगा ससुर की। ए दद्दा, मेरे से की डरा जे है। अब डरा जे, आजकल की बंगे डरा दी था। और चल अब रोटी बना की, भूख लगी मोए। ए, त काय बनाने ही पड़े हैं, अपन हम खोल ही नहीं गेट पे तो बंद हो गया परमानेंट। चल ते आटा मार दे कि मैं बेल दे रोटी। हाँ, चलो। भूख तो लगी तो खाने ही पड़े, का दद्दा?